जाई माई बोलब हम नगरिया लागल बाटे कर फूल कोडन बजरिया। कैसे हम जाई माई बोलब हम नगरिया लागल बाटे कर फूल कोडन बजरिया। आइलल बा कोरोना के बेमरिया कैसे जाई देव घरे माई। फैलल बा कोरोना के बेमरिया कैसे जाई देव घरे माई। बोलब हम जरूर हम जाइब भोला बाबा के हम जलवा चढ़ाइब। सोचले रहली बोलब हम जरूर हम जाइब भोला बाबा के हम जलवा चढ़ाइब। गिर गइल सोचल बात पनिया कैसे जाई देव घरे माई। गिर गइल सोचल बात पनिया कैसे जाई देव घरे माई। मनोरथ हमर पूरा नहीं भइल बाजार से लाइल काबर घरही में रहिल। मन के मनोरथ हमर पूरा नहीं भइल बाजार से लाइल काबर घरही में रहिल। अधूरा रह गइल गौरी के सपनमा कैसे देव घर जाइए माई। अधूरा रह गइल रूपेश के सपनमा कैसे देव घर जाइए माई। कैसे हम जाई माई बोलब हम नगरिया लागल बाटे कर फूल कोडन बजरिया। आइलल बा कोरोना के बेमरिया कैसे जाई देव घरे माई। फैलल बा कोरोना के बेमरिया कैसे जाई देव घरे माई।